आज परमेश्वर के आशीष के हमरे वो लोग के दिखावे जा रहल बानी द क्राइस्ट बाइबल कॉलेज। भाई जवन बिल्डिंग रे बोलो देखा तनी 500 बेड के रे वही बिल्डिंग के देख रहल बानी। भाई दो गो बिल्डिंग बा, एगो है बिल्डिंग जवन रे वो देख रहल बानी, एकरा पीछे और ही बिल्डिंग बा। ई हवे लइकन के रहे वाला हमरे वो के दिखाओ तनी। फिर वो कोनो कमरा में अगर जाए तो भीड़ भाड़ ना मिली रे के, बस 4 गो बेड, 4 गो लोगन खातिर गैप, एयर कंडीशनर, हीटर, बस। और ये ऐसा नहीं ऊपर ओकरा ऊपर अगला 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 चौथा पांचवा मंजिल जितना भी बाइकर सब यही लखान एक ही जैसन बा है। ठीक डिसाइपल बिल्डिंग एक ही जैसन इहो बनल बा। तो डिसाइपल लोग के तनी अलगे बाई लोग के कमरा, तो ई लोग के तनी स्थान तनी अलग बाई लोग के, आराम करे वाला तनी अलग बा। प्रार्थना के समय ये लोग के मेस ये लोग के तनी अलग बा दूसरा लोगन से। ये हमनी के स्टाफ रूम है जहाँ रहुआ अपना फाइल के रखे नहीं रहुआ, पढ़े नहीं रहुआ, पढ़ाई करे नहीं रहुआ खोदे। ये हुए हमनी के खूबसूरत लाइब्रेरी जहाँ रहुआ बाइबल सबके अलग अलग किताबन के, हमार भविष्यवाणी की किताब के हर एक महीना के किताब के रुआई जा पढ़ सकेनी। और यो किताब आई जा जवन हम ही लोग के देले बानी और देवे के बा है जवन पढ़ाई रुआ देख रहल बानी कि अलगे अलगे कि गौरी जवन रूम रे वो देखनी है बहिन लोग के है लइकन लोग के खातिर। और ई हुए हमने के तीसरा क्लासरूम। यही लखन ये लोग कॉलेज में पढ़े ललू और ये प्रैक्टिकली जौन हुआ निमिस्ट्री के काम के करेनी वैसे रुआ के सही में जानकारी होला।